साला गाँव घर केकरा छोड़ के जाए के मन करेला बाहर कमाए। हमरो मन ना करे लेकिन का करी मजबूरी बा। परिवार चलावे के बा, टेंशन बा तो जाही के बा। तो यार कदल हो अरे ले आओ जगनू का टाइम होइए चलल बा। सब डाल दे सब डाल देलू। हाँ डलाइए गुल बाटे सब। लिट्टिया में प्याज ना डालू पिज्जा में अनाज काहे मरा होइस बाड़ी। का करी बताई कितना बढ़िया रहित कि अपन बिहारे में कुछ रोजी रोजगार रहित। आए तो अपन आदमी कैसे तो कहला कि आँखी के सामने रहेला सवांग बेटा तो ठीक रहेला। अब रौरा बाहर जाए मार इंग्लिश बिंगलिंग कौन भाषा बोले सन मराठी में अब बुझाई कि ना बुझाई कुछ गलती सही हो जाए तो मारहू लगे सन। काहे के मारे लगी जतन उ सब का अच्छा मारिए मारही लगे सन त का कइले ना कमाई जाओ। अब हमनी और मन हेजा धागा मिलबा बिहार में कि बिहार में चाहे गांव में कुछ बा 300-250 को रोपनी आ बिया कबरी आदमी को दिन घर में लेबर रही तो जी का करम जी हेनु दुख के बात बाटे। आज अपना एथिन में रही एरिया में आदमी कमाई था 10 दिन पे 5 दिन पे आदमी आ जाए। अब तो बम्बई बाप हो बाप हमार भौजी सुनही में हमारा बुझाला कि कितना दूर बा उन्हें से आए में 2-3 दिन लगेला और वो जब ले 5000 रुपया ना रही तब ले आदमी आई जाई ना बढ़िया से। कितना दुख के बात बाटे। अच्छा दुख के बात तो टेंशन मतलब एक काम कर बोली लइकन के देखत रहिए ठीक नु आ जा तनी महीना भेजम समय से उन्हीं के फीस दे दिया स्कूल में आ मरनी ना लइकन खिसिया के हम जाई ना सुनी ना कि तू खाली मारत पीटत रहेली। अजी अबू कवैयो सन तब बताई डटाई माराई ना तो बिगड़ नु जियो सन जी नहीं तो कुछ ऐसनो को जे बाचा में बड़ा सन जतना समझैले ले बनिया से उतना मारी से तो मेहर हो जियो सन जाई ये करम में लिखल बा। लेकिन देखी हमनिए के मर्द दुख कइल जानू पियावे वाला बाल बच्चा सुख से रहसन। कैसे कि हम नहीं कि चाहत कि जवन दुख से हम भिंजतनी भिंजल बानी वो दुख हमार बाल बच्चा देखो कमाए धमाए के बताई करेजा पर पत्थर रख के भेजतनी दूर देश में का खाइम का पियम का बनाइम कैसन का होई के जानता। ए यार एक बेटा मारो भेट आदमी खा ला तो बुझाला कि यहाँ के सामान बन तो ठीक बाटे। अरे जाए तो टेंशन मतलब हम गोड़ लागे के बात हम जाई ई का कहतनी जी हमेशा मन मेरा नाम जपत रहिला। अच्छा खुश रह हमरो जाए के मन नहीं करत मन तो करता कि अभी 2 दिन के बाद जाए लेकिन का करबू 2 दिन के बाद जाई चाहे 4 दिन के बाद अब पैसा कमाए जाए के बात जही के बाटे का कर अब जाता नहीं अब माया में मत फंसाओ तो हम रुक जाए। ठीक बे जाई फोन करम पहुँच के फोन करम ठीक नु ठीक बा। आयो भगवान जी निके निके रखी है सब कुछ सही रहे बतावा हो कैसे आदमी दूर चल जाता टे इहे नु कहल बा माया के बाजार आदमी रहता त माया लग रहता झगड़ो होता लड़ाइयो होता हंसी होता खुशी होता आ चल गुला के बाद नु बुझाता टे कि कमी का कहल जाला कमी केकरा के कहल जाला। हे भगवान जी बढ़िया से रखो मन करा के सुनी देखी जाता नहीं न तो सब्जी उब्जी ले लेम ठीक बा न बतावा काका ले ले हम देखी आलू ले ले हम प्याज ले ले हम टमाटर ले हम आ हरियर मरचा खत्म हो गई बाटे ठीक बा। अब सुने ना हमार मेकअप के सामान ले ले हम तो ये मत कहो हम लोग कि ना हमारे से ना लिया पाई हमरा ना बुझाई रोला से तो हम परेशाने हो गइल बानी बुझाते नहीं के न कि हमरो माई बाबू रोला में का देख के शादी बियाह कइलो तो रोला से कुछ लियाते नहीं खे एको मरद बहुत सन के अपना मेहरा को का नहीं कसन खरीद के ले बता समझल कर कैसे जाए बोलते हैं ना जाए हम कुछ नहीं कितने जाए के ठीक बनू जाए कबो कबो मेकअप ना पानियो लग मुहावा धोला या तो ना इनकर आदत खराब हो गई बेटे कैसे पानी से यही खातिर का बियाह शादी कइले बानी जाई रोगा हम को रख दे तो बड़न की ना है इनके से निमन रह तो हम कुंवार रही तबे अच्छा रहे भले हमारे बॉयफ्रेंडे रहता का जवन एक बार कौन चीज कह दो घर देके तमन खरीद के देते रह इनका से तो 27 बार बोलत रह ये जो चीज खत्म होकर बा ले ले आई बाकी मजा आल बाकी मरद हमारे के लेके दे दी हन बतावा दादा मन लागत नहीं खे कैसे तो कह कि सर सामान भी रहेला नु तो सजतो सवरत निक लागेला आ एथी अब तो चल गुलन त न
कहीं हंसे के मन करता ना बोले के मन करता कैसे पहुँची हन गाड़ी घोड़ा में कितना दुख तकलीफ होई बुझात नहीं खे दादा का होई का ना का करी ज्यादा हे भगवान जी ये कहम कि जैसे गोइल बड़न जैसे निमन रोजी रोटी मिल जाओ कमा धमा के पैसा भेजो सिहेनु करे के बाटे आए अपन कैसे नून भात मार भात जा खा के अपन आदमी जिंदगी जियाई का करे के बाटे जब करम में दुख लिखल ही बा तो सुख कैला से तो होई ना कुछ दीदी सुख सुख चिलेला से तो सुख होई ना जी ठीक है रनिया के माई आइए कन्या बोल का कहीं जाए घर मन ना लागत रहा दी का करबू हम अकेला ही हो गई ये बेरा से हमारो मन ना लागत जन लोग तो बैठ के सोचत रहे कि कहाँ जाई का करी का है वहाँ के काम भैया जी तार भैया जी बाहर गुलल बम्बई कमाए गुलन बम्बई तो बम्बई का पता कोई नहीं है उजा सुन ले तो कह दो बहुत घड़ी लफड़ा चलत बटे का करबू अब कैसे हो तो दू पैसा कमाए के बानो कह बात रहा सही कहन पेट खाते आदमी का से का को का पेट में पहाड़ बा कैसे तो कहला कि पेट से खैले से बची तब न के ओढ़ी पेनी हो ये बात बाटे जन लो बाकी इहो बात बाटे भैया जी रौड़े खातिर न कोई नहीं हाथ ना दूर एगो हमार मरद बाड़न बुझाइबे ना करल कि हम उनकर मेहरारू हनी कि के हनी ना कुछ खरीद के लेके आई हन ना कुछ प्यार से देबे लन मन के काहे मेहरारू अबले सन भर पेटा खाना खाए का दिखा दी ससुराल में अरे का करू तो कमाए ने घन जाते कमाए जत मन कल कमा के क्या होई घर तारा खाए के मिलो तटे न खा अरे कमाए तो चाहिए ना करन बाजार बाजार भी कहत जाए के मन से ना जालन देकर तो मतलब ये न भइल हो कन्या कि बाबू के धन बा जब ले समझ कर हाँ। जिया हमर गुला तब बाल बच्चा के सोची तारा दीदी बड़ा टेंशन हो गया ये सब बतिया सोच के कि बताई ई सोचत नहीं खाना आगे चल के कोई से जिंदगी कटी जन ए कन्या बात तो तू सही कहतारू लेकिन कुछ कर पूजा पाठ कर भगवान चाहिए तो शायद ठीक हो जाई हाँ भगवाने के नुआसरा आदमी सब जियता हो ज्यादा कने भगवाने भरोसे सब बाप मना में तो घर के पियावे वाला चीज ना नु हटे कि घर के पिया देबू तो बोले लगी हन आ क के लिया के देवे लगी हन ना जी दीदी बात तो सही कहत बने हैं कोनो घर के पियावे वाला हटे के पिया दी हम हेलो हाँ बोली ट्रेनवा ना आइल छूट गइल लगा जी हाँ आए ना जाए के कौन पूछी आई दादा ठीक बयाई कहे जी ऊ तो हम कहता नहीं कि बुझाए के तो बुझाइते करे आई जा दी जहाँ मन ना लगे दिल ना लगे हो जा ना रहे के चाहे घर में नून भात खा के जिए के चाहे ठीक बाय ये दीदी कहना भैया जी रोरा से प्यार करी जी यही तो नहीं कहीं जाता है का करबू ये कन्या भगवान के दियल दिए थी आशीर्वादे हटे समझ की हाँ जी हाँ ना रहेलन हमरा बिना जनलू कहलन मार भात खाइम लेकिन तोहरे भी रम कोई न का करी मैं तो कहनी है कि देखी ना भैया जी इतना प्यार करना कैसे छोड़ के चल गए मुंबई जाता मन बनैले नु है हम तो कहते रहे कि मत जा जान जो जानते बड़ू का दूर देश जाए के बाबू अब तो ना कोई हाँ ना हाँ लेकिन कुछ अपनो बिहार में रहित नु फटरी उठरी तो मैंने रोजी रोटी रहित नु हाँ जी आए के जाने खाली भाषण त इहे काला जे बोलेला उ करेला कुछ ना भाषण नेता आता ना भाषण देता रसन आता ना देता रसन हई हम करम हऊ करम हई इन करत केहू कुछ बा ना जाने इसे तुम वोट डाले जइबे ना कोई नहीं ओकरी ना गोनी वोट डाले अब बोल ना जाइन जो हम आपके बात ना जाए हां कहां जाई का कुछ सब नेता खाता सन पियता सन ऐस करता बारसन सब पब्लिक में बेचैन रहता रोता टेका होता है ठीक बा कन्या जाए बाद में तेरा करे बताओ का करबो करम किस्मत बियाह के बाद बड़ी किचिर मिचिर हो जाता हो जेकर मरल सर संग निक बन ओकर नी बहुत अटे आ जेकर नहीं खनित तो ओकर तो ओकरो नी बहते बा दुख सुख सह के का करे के बाटे।